सकल न्यंमि भाजु मय्जुपिन्त ज्वजलपा व अभिवादन दु। थौं न्हय्च्याकागु नेवाः म्ये योजनां थ्व शान्तराज शाक्य छिकपिनि न्ह्यःने थ्यंकः वया। सकल न्यंमिपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। थौं नेपाल संवत् 1143 दँ कछलाथ्व द्वादशी खः। अथे धइगु 2079 साल कार्तिकया 19 गते सञ्चरबार। थौंया न्हय्च्याकागु नेवाः म्ये ज्वलय् सदां थें ज्याझ्वः न्ह्याये धुंकाः न्यंमिपिनि थीथी प्रतिक्रिया व म्ये न्यनेगु जुइ। मोहनीबलय् मालश्री रागया म्ये हाली थें मोहनी धुंकाः कतिपुन्हिनिसें सखिमना पुन्हि तक धनाश्री रागया म्ये हाली। थौंया ज्याझ्वः थ्व धनाश्री रागया धुनपाखें न्ह्याकेत्यना। हाय्केत्यनागु धुन धनाश्री प्रोजेक्ट बाजा नेपाल नांगु युट्युबपाखें ल्ह्यया हयागु खः। थ्व धुनय् दुथ्याःपिं भाजुपिनिगु नां थुकथं दु। धुन मुनाहःम्ह सुरेशराज बज्राचार्य, धुन संयोजन सुरेशराज बज्राचार्य व फिरोज बज्राचार्य, खिं सुरेशराज बज्राचार्य, बाँसुरी रमन महर्जन, भायोलिन मिलन तण्डुकार, सरोद फिरोज बज्राचार्य, ताः विपु श्रेष्ठ, बबुचा बासु श्रेष्ठ, मू दिना बज्राचार्य। थ्व मू धाःगुपति चाहिँ जिं मथू, थ्व बाजाया नां खः ला गुकथं खः मसिल ला। अले व्यवस्थापन फिरोज बज्राचार्य। न्यनादिसँ राग धनाश्री, कतिपुन्हिनिसें सखिमना पुन्हि तक हालीगु म्येया राग। न्यनादिल थौंकन्हय् हालीगु राग धनाश्री। न्यंमि पासापिं, वंगु मुखः अष्टमी खुन्हु नांजाःम्ह लोकंह्वाःम्ह लोकगायक भृगुराम श्रेष्ठया 90 दँया जन्मदिं खः। 90 दँ धइगु 90 वर्षया जन्मदिं खः। वय्कःया जन्मदिंया लसताय् वय्कःया सुस्वास्थ्य, ताःआयु व सुख समृद्धिया मनं तुंसें भिंतुना देछायाच्वना। छिकपिन्सं नं वय्कःया जन्मदिंया लसताय् भिंतुना बियादीमाःगु दःसा कमेन्ट बक्सय् च्वयादिसँ, लिपा ज्याझ्वलय् ब्वनेगु जुइ। भृगुराम श्रेष्ठया जन्मदिंया भिंतुना नाप नारायण गोपालं लय् तयातःगु, दुर्गालाल श्रेष्ठं च्वयाः वय्कः भृगुराम श्रेष्ठं हालातःगु म्ये न्यनादिसँ। छं जि यः थें यः जि नं छ, यः धकाः जुल हे छु ग्वः। यय्‌कनं थौं झी निम्हनिखे दोष बी जिं सुइत ग्व। छं जि यःथें यः, जि नं छ यः धकाः जुल हे छु ग्व। छं जि यःथें यः, जि नं छ यः धकाः जुल हे छु ग्व। यय्‌कनं थौं झी निम्हनिखे दोष बी जिं सुइत ग्व। यय्‌कनं थौं झी निम्हनिखे दोष बी जिं सुइत ग्व। झी झ्वलय् नं गुलि तमाकुसे च्वंक म्हगसय् म्हंकेन। झी झ्वलय् नं गुलि तमाकुसे च्वंक म्हगसय् म्हंकेन। जन्म छिं बाय् मखु धकाः नं द्यःथिया पाः फय्‌केन। जन्म छिं बाय् मखु धकाः नं द्यःथिया पाः फय्‌केन। थौं जुलं झी सु सु थें जुल स्वइगु धाये जिं हुल थ्व। यय्‌कनं थौं झी निम्हनिखे दोष बी जिं सुइत ग्व। छं जि यःथें यः, जि नं छ यः धकाः जुल हे छु ग्व। धायेमाते छं थय् धकाः नं झीगु थें मन स्वइगु जुइ। धायेमाते छं थय् धकाः नं झीगु थें मन स्वइगु जुइ। यय्‌के वं हे प्रेम जूसा धाः छु खँय् बाय्‌माःगु झी। यय्‌के वं हे प्रेम जूसा धाः छु खँय् बाय्‌माःगु झी। खः विवशता छंगु जिगु थ्व प्रेम ग्व थन प्रेम ग्व। यय्‌कनं थौं झी निम्हनिखे दोष बी जिं सुइत ग्व। छं जि यःथें यः, जि नं छ यः धकाः जुल हे छु ग्व। छं जि यःथें थें यः जिं नं छ यः धकाः जुल हे छु ग्व। एक नं थौं झी निम्हनिके दोष बी जिं स्वइत ग्व, दोष बी जिं स्वइत ग्व। न्यनादिल दुर्गालाल श्रेष्ठं च्वयातःगु शब्दय् नारायण गोपालं लय् तयातःगु भृगुराम श्रेष्ठया म्ये। नेपाल भाषा नेपालया पुलांगु साहित्य दुगु पुलांगु भाषा खः। थ्व भाषाया जि वया ला लछिमर्नी धइगु खण्डकाव्यं प्रभावित जुयाः महाकवि लक्ष्मीप्रसाद देवकोटां मुना मदन च्वल। नेपाल भाषा साहित्य थौं थुलि च्वन्ह्याकेत हनेबहःपिं भाजु मय्जुपिन्सं थःथःपिनिगु क्षेत्रं फुचाःगु ग्वाहालि याना झाःगु दु। थथे नेपाल भाषा साहित्यया लागि थीथी विधाय् साहित्य सिर्जना यानावंपिं मध्ये थ्व कछलाय् जन्मनि लाःपिं हनेबहःपिं भाषा जवाःतय्त लुमंकाः वय्कःपिं प्रति दुनुगलंनिसें श्रद्धाञ्जलि देछाया। थ्व कछलाय् जन्मनि लाःपिं दक्वसिबय् न्हापां वैद्य पन्ना प्रसाद जोशी। वय्कः नेपाल सम्बत 1006 साल कछलां बूगु खः। वय्कःया कुल यलय् पुन्चली जूसां गुच्चा त्वाः वतुइ च्वनीगु खः। वय्कः नेपाल भाषाया कोशकार खः। वय्कःया पिहां वःगु न्यागू सफू थथे दु: नेपाल भाषाया अक्षर बोध, नेपाल देशया अक्षर बोध, संक्षिप्त नेपाल भाषा शब्दकोश, संक्षिप्त नेपाल भाषा शब्दकोशया ताःचा, नेपाल भाषा शब्द रूपावली। पिहां मवःनिगु वय्कःया बृहत् नेपाल भाषा शब्दकोश सफू पिकायेत उबलय् शिक्षा मन्त्री केदारमान बेथीतं सरकारपाखें पिकया बी धइगु खँ जूगुलिं उगु शब्दकोश मन्त्रीत क्यनेत ज्याथःम्ह पन्ना प्रसाद जोशी प्राध्यापक आशाराम शाक्यया सनसाइकलय् च्वनाः सिंहदरबारपाखे स्वयाः झाःबलय् पुतली सडकया दुवातय् सिंहदरबारं ब्वाक्के हःगु मोटरं ठक्कर नकाः घाःपाः जुल। व हे कारणं यानाः वय्कः नेपाल सम्बत 1087 सालय् वीर अस्पतालय् मन्त। थ्व धुंकाः केदारमान बेथित। केदारमान बेथित नेपाल सम्बत 1035 कछलाथ्व त्रयोदशी खुन्हु सिन्धुपाल्चोकय् बूगु खः। वय्कः लिपा ज्याथ येँय् च्वनादिल। वय्कः खय् भाय्, नेवाः भाय् नाप हिन्दी भाषां च्वसा न्ह्याःम्ह खः। विक्रम सम्बत 1997 सालया पर्वय् लानाः चित्तधर हृदय, सिद्धिचरण श्रेष्ठ, गणेशमान सिंहपिं नाप जेलय् कुंका च्वनेमालाः सिद्धिचरण श्रेष्ठ व चित्तधर हृदयपिनिगु संगतं वय्कलं कविता च्वयादिल। वय्कलं नेवाः भाषां च्वयातःगु कवितात जेलय् दुने छ्वय्का छ्वःगुलिं चित्तधर हृदयं नं नुगः मछिंकाः ग्वन्हु तक जा हे मनसे च्वनाच्वन। थ्व खँ केदारमान बेथितं सीकाः चित्तधर हृदयथाय् वनाः जिं नेवाः भाषां च्वइगु कविता छ्वय्का छ्वयाः छि नुगः मछिंसा जिं अज्याःगु कविता हानं च्वयाबी। छिसं द्यां लानाः नुगः मछिंका दी मते धकाः आश्वासन बियाः वय्कलं लिपा हानं नेपाल भाषां च्वयादिल। केदारमान बेथित नेपाल भाषाया श्रेष्ठ सिरपाः दक्वसिबय् न्हापां काःम्ह भाजु खः। वय्कःया प्रतीक्षा, दिवस चित्र, ख्वबिं पियाःगु म्ये, छ्वासः, त्रिफलाया रस कविता सफू पिहां वःगु दु। वय्कः नेपाल सम्बत 1118 यंलागाः पञ्चमी खुन्हु येँय् मन्त। मेम्ह भाजु खः माणिकलाल श्रेष्ठ। वय्कः नेपाल सम्बत 1052 कछलाथ्व त्रयोदशी खुन्हु बूम्ह खः। नेपाःया विद्वान मध्ये छम्ह कलय् जूम्ह। वय्कःया समालोचनाया सिद्धान्त छगू भाग व निगू भाग पिहां वःगु दु। थथे नेपालय् भाषानीति गथे जुइमाः व जापानया न्हू बाखं अनुवाद सफू नं पिहां वःगु दु। वय्कः नेपाल सम्बत 1141 सालय् मन्त। भृगुराम श्रेष्ठ। नेवाः मिखालय् नांजाःम्ह, लोकं ह्वाःम्ह, उबलय्निसें थौं तक नं नेवाः संगीतय् संलग्न जुयाः झाःम्ह भृगुराम श्रेष्ठ नेपाल सम्बत 1053 मुखः अष्टमी खुन्हु बूगु खः। थौं वइ ला कन्हय् वइ ला, माया रे रत्न जिं नं छंके माया, झ्यालय् च्वनाः नकल यानाः स्वयेत कि त्यना रे मय्जु, द्यःयात सिनय् स्वां, मय्जुयात ह्याउँगु स्वां नाप थीथी राष्ट्रिय म्ये हाला झाःम्ह वय्कःया इलं पिज्वःगु सः, राग मि नुगलय् मिचा नाप थीथी मिचाकलय् चाचू म्येत पिहां वयाच्वंगु दु। वय्कलं हालातःगु म्ये मुंकाः नेवाः म्ये, म्ये दबू नांगु निगू सफू नं पिहां वःगु दु। नेपाल सम्बत 1107 सालय् करुणाकर सिरपाः नं सम्मानित जुइधुंकूगु दु वय्कः। वय्कः नांजाःम्ह हिरोइन नबिना श्रेष्ठया अबुजु खः। वय्कः थौंकन्हय् तुति स्याइगु ल्वचं छेँय् हे च्वनाच्वनादीगु दु। दकलय् लिपतय् सुन्दर मधिकःमि। नेपाल सम्बत 1063 साल म्हपुजा खुन्हु ख्वपय् बूम्ह खः वय्कः। छगू इलय् प्रगतिशील साहित्यया पक्षधर जुयाः कविता च्वयादीम्ह वय्कलं लबु नांगु नेपाल भाषाया लय्पौ नं पिकयादीगु दु। वय्कःया तःगू मछि कविता पिहां वःगु दु। लबु गुगु दना वइ, आलः तनी मखु, फसय् ब्वयाच्वंगु म्ये, न्ह्याइपुगु ख्यः, थःगु हे घालं, आकाश पियाच्वनी, जिगु म्हगसय् जः व खय् भाषां सुन्दर मधिकर्मीको कविता संग्रह नं पिहां वःगु दु। जीवनया अन्तिम इलय् तक नं नेपाल भाषा साहित्यय् संलग्न जुयादीम्ह वय्कः 60 दँया बैसय् नेपाल सम्बत 1123 चिलागाः सप्तमी खुन्हु प्रोस्टेट क्यान्सरया ल्वचं मन्त। आः छकः म्ये न्यनादिसँ। छं मिखा पर्लक्क चाय्‌काः अय्‌क जक स्वयेवं यज्यू, जाःगु थल भर्लक्क धेचुयाः वाःगु थें हे जुइगु स्यू। थ्व म्येया चाहिँ नि संगीत व गायन योगेश वैद्य खः, म्ये ग्वः दुर्गालाल श्रेष्ठ। न्यनादिसँ। छं मिखा पर्लक्क चाय्‌काः अय्‌क जक स्वयेवं यज्यू, जाःगु थल भर्लक्क धेचुयाः वाःगु थें हे जुइगु स्यू। छं मिखा पर्लक्क चाय्‌काः। यःगु अथे ला यक्व स्वये धुन, तर व छंगु मिखा अहो गुलित बांलाः। थुलित बांलाः, गुलित बांलाः धाये यज्यू। खनेवं हे सर्लक्क नाया लःजुया वने यःजि स्यू। छं मिखा पर्लक्क चाय्‌काः। म्वाः जितः गुबलें नं तुइम्वाः छंगु व मिखा देवगा न्हिले मन्हिले थें। भति बेक्वय्‌का केले हना जक स्वयेवगा वय्‌गुया तिखर सवाः हे जिं उथाय् तिनि कायेगु स्यू। छं मिखा पर्लक्क चाय्‌का अय्‌क जक स्वयेवं यज्यू, जाःगु थल भर्लक्क धेचुया वाःगु थें हे जुइगु स्यू। छं मिखा पर्लक्क चाय्‌का। न्यनादिल दुथ्यंक थ्यंगु म्ये छं मिखा पर्लक्क चाय्‌का, शब्द दुर्गालाल, संगीत व सः योगेश वैद्य। म्ये धुंकाः न्हय्‌न्हय्‌क्वः नेवाः म्येज्वः न्यनाः लाइक, शेयर व कमेन्ट यानादीपिं मध्ये चिचाहाकलं भिन्तुना, सुभाय्, प्रशंसा व थीथी स्टिकर छ्वयाहयादीपिं थथे दु: छत्रराज बज्राचार्य, रवि जोशी, रमेश कपाली, रत्नमाया जोशी, ब्रह्मदेव श्रेष्ठ, किरण खड्गी, गीता खड्गी। अले थ्व ज्याझ्वःयात शेयर यानादीपिं निर्मला बज्राचार्य, राजवीर डंगोल, राकेश महर्जन, रमेश कपाली, छत्रराज बज्राचार्य, हरेकृष्ण बिन्दुकार, निनु श्रेष्ठ, राजभाइ शाक्य व गणेशमान महर्जन। छिकपिं सकसित दुनुगलंनिसें सुभाय् नापं भिन्तुना देछायाच्वना। लिपा नं थथे हे सहभागी दइदीगु मनंतुनाच्वना। युट्युबय् जिगु च्यानल सब्स्क्राइब यानादीम्ह कर्ण बज्राचार्ययात लसकुस नापं सुभाय् दु। थ्व धुंकाः ताःहाकःगु कमेन्ट स्वये, दक्वसिबय् न्हापांगु कमेन्ट दु रमेश कपाली। वय्‌कलं थथे च्वयादिल, म्येज्वः न्यनाच्वनादीपिं सकलसित ज्वजलपा व भिन्तुना। छब्व निब्वया थौं झी हनेबहःम्ह ज्याझ्वः न्ह्याकूम्ह शान्तराज दाइ अराया अथक परिश्रमं न्हय्‌न्हय्‌क्वःगु ज्याझ्वः न्यने खन। थन वय्कलं अरा धकाः च्वयादीगु दु। थ्व अरा धयागु खँपुया भाषां दाइ धाःगु जुल। उकिं वसपोल अरा शान्तराजयात यक्व यक्व सुभाय् व भिन्तुना बियाच्वना। नापं जिगु कमेन्ट च्वये धुंकाः थःगु धापू तयादीम्ह मेम्ह हनेबहःम्ह ब्रह्मदेव सरयात नं मनंनिसें सुभाय् बियाच्वना। वंगु ज्याझ्वलय् नेपाल संवत् 23गू व म्हपुजा नापं स्वाकातःगु, अले झीगु भाय् व संवत् प्रतिया दुर्व्यवहारयात झीसं विरोध यानाः थ्वयात राष्ट्रिय मान्यता कायेगु कथं जूगु र्‍यालीया खँ नं न्यना। थ्व खँ न्यनाः किपुली 2036 सालपाखे जूगु र्‍यालीइ थःम्हं नं न्हापां ब्वति कयागु लुमंसे वल। वंगु ब्वय् जम्मा न्हय्पु म्ये न्यने खनाः थःम्हं थःत गौरव ताय्काच्वना। न्हापां हनेबहःम्ह दाजु राजभाइ जकःमिया रचना पवित्र कसाः नापं दिपा, रत्नशोभा व सतीश महर्जनपिन्सं हालादीगु शंखधर साख्वाः सु खः शंख ज्वनाच्वंम्ह। अनं लिपा दुर्गालाल सरया म्ये ग्वः प्रेमध्वज दाइया बालबालचिंगु मिखा व मिखा ला मुसःगु अय्लाः, च्ववाः द्यःथाय् व किपू दाफा भजनय् हालीगु धन्य धाये लोकेश्वर प्राणी रक्षा यावरया म्ये हनेबहःम्ह ततापिं तीर्थकुमारी व राज्यलक्ष्मी सलय् न्यने खन। अनं लिपा उजं शाक्य यक्कल प्रियासं थःगु हे म्ये ग्वः संगीत व थःम्हं हे हालादीगु स्वां स्वयाः छ हे लुमना वल मन जिगु सिचुसे च्वनावल धुंकाः दाजु तीर्थ मालीया यक्कल संगीतय् पिदंगु छ गजल जि गजल नांगु क्यासेट चकया म्ये, हनेबहःम्ह जि नेपाली सर भूषण प्रसाद श्रेष्ठया रचनाय् ख्यालि जुजु मदन दाइया अन्ति छं अय्लाः बुलुहुँ लुनाब्यु व निर्मल रत्न शाक्यया रचनाय् जुजुकाजी रणनीति व रोशनी श्रेष्ठया यःसां मयःपः याये मते मय्जु म्ये नापं दक्वसिबय् लिपांगु तुयु पुंया रचनाय् तःम्हमसिसिनं हालातःगु खिउँगु थासं लूम्ह तारा युग युगया महापुरुष म्ये न्यनाः थःत थःम्हं धन्य ताय्काच्वना। अले जिगु मनया खँ छता थन धायेत्यना। छःपिन्सं गुलि तक थ्व खँय् मनन याना बिज्याइ। थ्व जिगु थःगु व्यक्तिगत धापू व इच्छा खः कि छःपिनिगु नेतृत्वय् न्ह्याथाय् जूसां छकः गुँभ्वय् वनाः सकल नियमिपिं पासापिं छकः नापलायेगु कुतः यायेगु जिगु इच्छाया बारे छु बिचाः दु? छकः धया बिज्यायेत इनाप यानाच्वना। ल्हापं व स्वापू च्यान्हु न्ह्यः तःपिन्त जक दुथ्याये कथं याना बिज्याःसा ज्यू। जय मांभाय्। कपाली भाजु, ताःहाकःगु कमेन्टया लागि यक्व सुभाय् दु। छिगु कमेन्ट ब्वनीबलय् छिसं ज्याझ्वः पूवंक न्यनादी धइगु सी दु। ज्याझ्वः पूवंक न्यनाः संगीत नाप सम्बन्धित सर्जकपिनिगु नां कायेबलय् वय्कःपिं लय्ताइ। झीसं वय्कःपिन्त लय्ताके फत कि वय्कःपिनिपाखें न्हून्हूगु म्ये न्यने दइ। कमेन्टय् दक्वसिबय् क्वय् गुँभ्वय् न्यायेकेगु खँ न्यनाः छखें ला न्ह्याइपु ताल। तर थ्व शान्तराज शाक्य धाःसा अथे उखें थुखें जुइमाल कि साप हे थाकुम्ह प्राणी थें। न्हापा लकडाउन इलय् नं छम्ह पासां थज्याःगु हे खँ हःगु खः, तर थः धाःसा अथे जुयाच्वनेमाल कि तुति चिहाकःगु जुयाः छिगु इनापयात स्वीकार याये मफुत, थुकी तं चायादी मते धकाः जिं क्षमा फ्वनाच्वना। सुभाय्। माणिक रत्न शाक्य वय्कलं थथे च्वयादिल, ज्वजलपा शान्तराज दाइ, ज्याझ्वः न्यनाः न्ह्याइपुसे च्वन, फुक्क म्ये बांलाः। प्रेमध्वज दाजुं हालादीगु म्ये नेवाः म्येया न्हापांगु पप म्ये थें च्वं, जितः थथे ताल, मखुसा क्षमा यानाबिज्याहुँ, सुभाय्। माणिक रत्न भाजु, जिगु नं ज्वजलपा दु। प्रेमध्वज प्रधानं हालादीगु बालबालाचिंगु मिखा धाःगु म्ये न्हापांगु नेवाः पप जक मखु, थ्व नेपाःया न्हापांगु पप म्ये धइगु नं धापू दु। थज्याःगु हे छपु म्ये खय् भाषाय् कुमार बस्नेतं हालातःगु दु। थुपिं निपु मध्ये गुगु न्हापां रेकर्ड जुल, व हे नेपाःया न्हापांगु पप म्ये जुइ। थ्व म्ये धाःसा न्हापांगु नेवाः पप म्ये धाःसा खःगु हे जुयाच्वन। थ्व धुंकाः मेगु कमेन्ट दु। थ्व कमेन्टया नां धाःसा भचा मेकथं दु। GM62202 धकाः थुकथं च्वयातल, नां हे थुकथं जुल। वय्कलं थथे च्वयादीगु दु, नारायण गोपाल व गिरिजा जोशीया दुर्लभ म्येत न्यने खन, यक्व सुभाय्। थथे हरिकृष्ण बिन्दुकारजुं बांलाः बांलाः तसकं न्ह्याइपुना धकाः च्वयादिल। छत्रराज बज्राचार्यजुं स्वन्ति नखःत्या झ्वलय् नेवाः म्ये न्ह्यब्वःमि दाजु नाप सकल फेसबुक नियमिपिन्त आपालं आपाः भिन्तुना धकाः धयादिल। थथे सुगत लू निभाजुं शताब्दी पुरुष झीगु राष्ट्रिय अभिभावकप्रति हार्दिक नमन, सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः वय्कलं च्वयादिल। थ्व धुंकाः अमृत रत्न स्थापितजुं सकल नियमिपिन्त स्वन्ति नखः नाप न्हूदँ क्यनीगु नेपाल सम्बत 1143 या दुनुगलंनिसें भिन्तुना देछायाच्वना, अमृत रत्न स्थापित, लन्डन धकाः च्वयादिल। थथे रवि जोशीजुं शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीप्रति हार्दिक श्रद्धाञ्जलि, नरेश यम श्रेष्ठजुं आहाय् बुलुक धकाः च्वयादीगु दु। अले रत्नमाया गुरुजुं शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीप्रति हार्दिक श्रद्धाञ्जलि धकाः च्वयादिल। थःगु मनया खँ च्वयादीपिं छिकपिं सकसित भिन्तुना नाप सुभाय् देछायाच्वना। लिपा नं थथे हे छिकपिनिगु कमेन्ट ब्वने दइ धइगु आशा याना। थ्व धुंकाः रत्नमाया जोशीजुं हनेबहःम्ह प्रस्तोताजु नेवाः संकिपा सिलुया जुजुकाजी रञ्जितं हालादीगु म्ये छपु इनाप याना धकाः च्वयादिल। रत्नमाया जोशीजु, जुजुकाजी रञ्जितं हालातःगु सिलु म्ये न्यनादिसँ, बांलाः मय्जु बांलाः गन देके वनेगु। थ्व म्ये च्वमि प्रेम बानिया व देव रञ्जित मोती खः, संगीत गणेश बहादुर श्रेष्ठ। न्यनादिसँ। बांलाः मय्जु बांलाः, मय्जु पुष्पा ज्वना गन दय्के वनेगु, गन दय्के वनेगु। अपाय्सकं बांलाःगु स्वां गुम्ह दय्त छायेगु, अपाय्सकं बांलाःगु स्वां गुम्ह दय्त छायेगु, गुम्ह दय्त छायेगु, गुम्ह दय्त छायेगु। मय्जुया पिलाक्व गुलि जक बांलाः। मय्जुया पिलाक्व गुलि जक बांलाः। चन्दा दय्के वयेबलय् जितः छं नापलाः, जितः छं नापलाः। बांलाः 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 मय्जु गन दय्के वनेगु, गन दय्के वनेगु। मय्जुया पहलंधा ब्याहा हे मजूनि। मय्जुया पहलंधा ब्याहा हे मजूनि। झी निम्ह तसकं हे ल्वःल्हाःपिं, ल्वःल्हाःपिं। बांलाः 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 मय्जु गन दय्के वनेगु, गन दय्के वनेगु। मय्जुयात स्वयेबलय् गुलि हिसि दुथें च्वं। मय्जुयात स्वयेबलय् गुलि हिसि दुथें च्वं। छिमि आबु स्वयेबलय् लिना हइम्ह किसि थें च्वं, लिना हइम्ह किसि थें च्वं। बांलाः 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 मय्जु गन दय्के वनेगु, गन दय्के वनेगु, गन दय्के वनेगु, गन दय्के वनेगु, गन दय्के वनेगु। न्यनादिल जुजुकाजी रञ्जितया सः, देव रञ्जित मोती व प्रेम बानिया म्ये ग्वः, गणेश बहादुर श्रेष्ठया संगीत। रवि जोशीजुं झी अतिकं यःम्ह शान्तराज कका नमस्कार धकाः च्वयादीगु दु। वय्कलं पुलांम्ह गायक भृगुरामजुं हालादीगु म्ये छपु नं इनाप यानादीगु दु। रवि जोशीजु, वंगु मंगलबार भृगुराम श्रेष्ठया जन्मदिन लाःगु व छिसं नं वय्कःयागु म्ये इनाप यानादीगु पाय्छि हे जुल। न्यनादिसँ भृगुराम श्रेष्ठया लोकं ह्वाःगु म्ये, द्यःयात सिनाय् स्वां, मय्जुयात ह्याउँगु स्वां। थ्व म्ये च्वयाः लय् तयातःम्ह हरिबहादुर रञ्जित खः। न्यनादिसँ। द्यःयात सिनाय् स्वां, मय्जुयात ह्याउँगु स्वां, भाजुयात गुण केरा स्वां। द्यःयात सिनाय् स्वां, मय्जुयात ह्याउँगु स्वां, भाजुयात गुण केरा स्वां। हां रे सिरमाइ तता, खँबुलबुं केबचिया ल्यूने ना। ल्याय्म्ह दाजुं धौग्वः हइ, ल्यासे तता उलाबजि हइ, लमि मय्जुं ग्वाःग्वय् ज्वना वइ। ल्याय्म्ह दाजुं धौग्वः हइ, ल्यासे तता उलाबजि हइ, लमि मय्जुं ग्वाःग्वय् ज्वना वइ। हरे सिरमाइ तता, खबुं लबुं केवचिया ल्यूने न्हां। द्यःयात स्याःबजि, मय्जुयात खुयाबजि, भाजुयात तिकिंबजि न्हां। द्यःयात सिन्हय् स्वां, मय्जुयात ह्याउँगु स्वां, भाजुयात गुणकेरा स्वां। स्वां छफ्वः कासेंनिसें, झ्याः क्वसं वसेंनिसें, मोहनी नं क्यन जितः न्हां। स्वां छफ्वः कासेंनिसें, झ्याः क्वसं वसेंनिसें, मोहनी नं क्यन जितः न्हां। हरे सिरमाइ तता, खबुं लबुं केवचिया ल्यूने न्हां। द्यःयात स्याःबजि, मय्जुयात लुयाबजि, भाजुयात तिकिंबजि न्हां। द्यःयात सिन्हय् स्वां, मय्जुयात ह्याउँगु स्वां, भाजुयात गुणकेरा स्वां, भाजुयात गुणकेरा स्वां। भृगुराम श्रेष्ठया म्ये च्वमि व लय् हरिबहादुर रञ्जितकारया म्ये न्यनादिल। रत्नमाया घुलुजुं हनेबहःम्ह प्रस्तोताजु पुलांम्ह गायक विष्णु जल्मीजुं हालादीगु म्ये छपु इनाप याना धकाः च्वयादीगु दु। रत्नमाया घुलुजु, थौं विष्णु जल्मीं हालातःगु मखु, वय्कलं च्वयातःगु तारादेवीया म्ये न्यनादिसँ। थ्वया संगीतकार कृष्णमान डंगोल खः। लुमंकाः ख्वयाच्वंसा जिगु ख्वबि पुखू जाइ, ख्वबिया मू हे मरु बर्खाया पाखा हाः थें। लुमंकाः ख्वयाच्वंसा जिगु ख्वबि पुखू जाइ, ख्वबिया मू हे मदु बर्खाया पाखा हाः थें। लुमंकाः ख्वयाच्वंसा जिगु ख्वबि पुखू जाइ। तस्बिर जक स्वयां छु याये, छ नाप च्वने मरुसा। चिठी जक वयां छु याये, छ नाप खँ ल्हाये मरुसा। क्वथा जक बांलानां छु याये, क्वथा जक बांलानां छु याये, याकःचा च्वने माःसा। लुमंकाः ख्वयाच्वंसा जिगु ख्वबि पुखू जाइ। तारादेवीया म्ये धुंकाः किरण खड्गीजुया कमेन्ट स्वये, वय्कलं थथे च्वयादीगु दु, राष्ट्रया गौरव वाङ्मय शताब्दी पुरुष संस्कृतिविद् सत्यमोहन जोशी मदयाः वय्कःया छेँजःपिन्त दुनुगलंनिसें बिचाः हाय्का। वय्कः सुखावती भुवनय् बास लायेमा। छिगुपाखें वय्कःया बारे छुं छुं खँत नापं वय्कःयात छाय्पिया हालातःगु म्ये सत्यमोहन जोशी न्हाय् धाःगु म्ये छपु इनाप याना। खड्गी भाजु, कमेन्टया लागि सुभाय् दु। वंगु ज्याझ्वलय् सत्यमोहन जोशी बारे प्रसारण याये धुनागुलिं हाकनं लिसा कयाच्वने मखुत। थौं सत्यमोहन जोशीं नं म्ये ज्वना मवया, बरु नेवाः जुजुं चिनातःगु म्ये छपु न्यनादिसँ। मेव मरु जितः छि शरण जि वया, तव गाल सिमा खनाव बनस जि दुबिना वरे। थ्व म्ये च्वयातःम्ह उबलय्‌म्ह जुजु महेन्द्र मल्ल खः। आः थुइत न्हूकथं चाहिँ संगीतबद्ध यानातःम्ह योगेश राज व स्व सत्यनारायण मानन्धरयागु खः। मेव मदु जितः छि शरण जि वया। शरण जि वया। मेव मदु जितः छि। तव गाल सिमा खनाव बनस जि दुबिना वरे। निभालया किपा दवो थें दया दयेमाल। दया दयेमाल। मेव मदु जितः छि। थव म्हस मि दनाव खुसिस जि दुबिना वरे। थव म्हस मि दनाव खुसिस जि दुबिना वरे। लखन घेल पुसे फचित हवाल। फचित हवाल। मेव मदु जितः छि। बिनतोया बिखुलिं थें वनाव जितः तल रे। गुँच्वका थें निभाल थें बुलुसे जि वना। बुलुसे जि वना। मदु जितः छि। गि नं वने, गि नं च्वने, वने थासं मदु रे। गि नं वने, गि नं च्वने, वने थासं मदु रे। महेन्द्र मल्लं ल्हासय् तयाः विपत्ति हवाल। विपत्ति हवाल। मेव मदु जितः छि। मल्ल जुजु महेन्द्र मल्लं च्वयातःगु म्ये, संगीत संयोजन योगेश राज, अले गायक सत्यनारायण मानन्धरया थ्व धुंकाः मेगु छपु पुलांगु म्ये न्यनादिसँ, फत्तेमान राजभण्डारीया सलय्। धइगु बिन्ति छं जितः, गन वना दिके दइ पलखसां, छिंक याउँक मन छकः। स्वयेबलय् गुलि झल्ल थी थें साप हे बांलाः थ्व थाय्, तर मिखा द्यूथाय् गनं हे दिके मछिं मन जिं छु याये। थुकिया संगीतकार द्वारिकालाल जोशी खः, रचनाकार दुर्गालाल श्रेष्ठ, अले गायक फत्तेमान राजभण्डारी। धइगु बिन्ति छं जितः, गन वना दिके दइ पलखसां, छिंक याउँक मन छकः। धइगु बिन्ति छं जितः। स्वयेबलय् गुलि झल्ल थी थें साप हे बांलाः थ्व थाय्। तर मिखा द्यूथाय् गनं हे दिके मछिं मन जिं छु याये। बरु व पर्वत न्हय्क्वबि जिं मय्ल ईश्वर मन जितः। धइगु बिन्ति छं जितः, गन वना दिके दइ पलखसां, छिंक याउँक मन छकः। धइगु बिन्ति छं जितः। जिं मनू यौवन दुपिं खँ, साप हिसि दुगु तन दुपिं। जिं मनू यौवन दुपिं खँ, साप हिसि दुगु तन दुपिं। खँ अल्याखं धन दुपिं नं, तर मखंसुं मन दुपिं। कैबुका लित कै। न्यनाच्वनादिल न्हय्च्यागःगु नेवाः म्येज्वः। थौंया ज्याझ्वः गथे ताल, छुं प्रतिक्रिया दःसा च्वयादिसँ। थौंया ज्याझ्वः क्वचायेत हाहां जिल। वइगु न्हि न्ह्याइपुक सुखपूर्वक आनन्दं न्ह्यायेमा धकाः भिन्तुना देछायाच्वना। थौंयात थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।